तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। आज हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आए हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायक भैया जो है दानी वर्मा जी हमर बीच में उपस्थित हे। अउ हमन ह जानबो उंखर जो है कला संगीत के जो है क्षेत्र में कैसे टाइप के जो है उंखर मन के रुचि होइस हे और अभी ये मन ह वर्तमान में का करथे, कहाँ रहथे, सब कुछ ला ये वीडियो के माध्यम से, ये इंटरव्यू के माध्यम से आप मन ला जाने बर मिलही। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो आप मन ह। और मैं यदि ये बात करूँ दानी वर्मा भैया के बारे में, तो इंखर मन के ऐसे ऐसे जो गीत आए हुए हैं, जैसे तोर बर मया लगे भारी वो, तै मोर रात रानी वो, जैसे बहुत अकन इंखर मन के सुपर डुपर हिट गीत हावे, जिन ला आज भी जो है लोग मन ह जो है हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ह सुनत हे और धूम मचावत हे इंखर मन के गीत संगीत ह। तो बिल्कुल अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन दानी वर्मा भैया से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबले पहले आप मन ह ये बताते हो हमर दर्शक मन ला कि अभी आप मन के जो है रहना कहाँ होथे, जन्मभूमि कहाँ हरे आप मन के, ये ला बताओ। अभी तो फिलहाल मैं ह कवर्धा में रथों। मोर पुराना पैतृक गांव डोंगरगढ़ के पास पलांदूर करके है, वहाँ मोर पैतृक गांव, घर, बाकी सब माता पिता सब वहीं रथे। जी। और फिलहाल अभी वर्तमान में कवर्धा में रथों। जी। जी। पढ़ाई लिखाई के बात करन तो भैया आप मन के शिक्षा कहाँ तक होए? पढ़ाई लिखाई तो नहीं होए है, 10वीं तक पढ़े हूँ। जी। हाँ। जी। तो भैया, जैसे आप मन के जो है ये कलाकारी के जो है सफर के शुरुआत कैसे टाइप के जो है आप मन ला लगिस कि महू ह अब जो है कला संगीत के क्षेत्र में आगू आते हो, गीत गाते हो, गीत लिखते हो, ऐसे करके कैसे शुरुआत होइस, एला बताहू अपन चाहने वाला मन ला। गीत तो बहुत दिन से लिखत हूँ, सातवीं आठवीं पढ़त रहे हूँ तब से गीत लिख लिख के रखत रहे हूँ। जी। और फिर एक दिन ऐसे कवर्धा में जब आयो ना, तो भाई गोलू दीवाना जी है, जी। वो भी सिंगर है, तो ओकर बर गाना लिखना रहिस हे, तो ऐसे मार्केट में मुलाकात होइस तो बोलथे गाना लिखना है भाई, तो मैं बोलो लिख दूँ भैया गाना। तो फिर बोलथे पारंपरिक गाना लिखना है, तो मैं बोलो जरूर लिखूँ करके फिर ओकर लिए गाना लिखेंव। और ओला गात देखेंव तो थोड़ा सा मन में उत्साह होइस कि यार एक आध गाना मैं भी गा लेंव। जी। और फिर आज से 3, 3.5 साल पहली एवीएम में रिकॉर्डिंग होइस मोर गाना, खोंच लेवे मोंगरा के फूल करके। जी। तो वो गाना अच्छा चलिस, तो फिर धीरे धीरे सिलसिला चालू होइस, तो अभी तक चलत हे गाना के। जी। जी। भैया, आप मन के घर परिवार में कोई ऐसे जो है कलाकारी वाला कुछ माहौल रहिस हे कि नहीं रहिस हे? नहीं, घर में तो नहीं रहिस हे, काबर पिताजी ह एकदम प्योर किसानी वाले हैं, खेती किसानी। जी। लेकिन मोर जो मिसेस हे, ओकर बहुत बड़े मतलब प्रेरणा हे कहि दे, ओला देख के भी मैं मतलब ऐसे लगिस कि वो भी मोर उत्साह करिस कि नहीं, नहीं करना है, मतलब शौक पूरा करना है और अच्छा गाथस इसे करके वो बोलिस ना, तो मैं बोला चलो धीरे धीरे प्रयास करे जाए। तो जैसे टूटी फूटी आज गात हूँ। जी, जी। जी। तो आप मन के घर परिवार के यदि बात करें तो अभी आप मन ह कितना जो है परिवार में, मतलब घर व परिवार में है सदस्य है? अभी तो गांव में तो बहुत झन रथन, 12-15 झन हन। लेकिन यहाँ कवर्धा में फिलहाल मैं रथों, मिसेस और मोर एक लड़की के लड़का है। मतलब जी। एक लड़के, चार। जी, चार झन के चार झन रहिथन हमन। जी। जी। भैया, जैसे आप मन ह, जिक्र मैं करना चाहूँ, आप मन ह गीत गाथव, गीत लिखथव, तो गीत जो है लिखे के जो शुरुआत आप मन ह जो करे हो, जैसे स्कूली जीवन में आप मन के, तो कैसे टाइप के जो है मन में जो है विचार आइस कि गीत लिखना चाहिए, कैसे टाइप के मोला जो है गीत लिखे के जो है शब्द के जो है चयन करना चाहिए, ऐसे टाइप के कैसे मन में विचार आए? वो है तो अब वो ईश्वर के देन भी है, माता रानी सरस्वती की कृपा है समझो। लेकिन शुरू से मैं थोड़ा सा प्रकृति प्रेमी हूँ, तो साफ सुथरा ही गाना लिखता हूँ, साफ सुथरा गाना भी पसंद है मोला। तो वही प्रकृति प्रेमी के कारण मोर गाना हा प्रकृति से रिलेटेड रथे। हर गाना में आप ला कहीं न कहीं फूल, पेड़, पर्वत, पत्थर, ये सब मिलही आप ला। जी, जी। जी। बिल्कुल, एक गीत के मैं चर्चा करना चाहूँ, तोर बर मया लागे भारी वो करके, पारंपरिक गीत है, कर्मा गीत है, और ये गीत ह काफ़ी धूम मचाए है। मैं यदि बात करूँ तो आज भी लगातार ये गीत ला हमन ला सुने बर मिलथे। जी। ये गीत के जैसे आप मन ह बनाए बर जब शुरुआत करे हो, जब बनाए हो, तो कैसे, का आप मन ला उम्मीद रहिन हे कि अतेक हिट हो पाही, जनता मन अतेक जो है मया दुलार दिही करके सोचे रहे हो, और कैसे टाइप के जो है ये गीत ला बनाए रहे हो, एला बताओ। अब वो का है भैया, गीत जब बनाथन ना, तो उतना समय वाकई में पता नहीं रहे कि कौन गीत चलही, नहीं चलही। लेकिन ऐसे रहिस हे कि उम्मीद कि यार अपन काम ला अच्छा करना है, तो सब ठीक होही करके। और लोग बहुत पसंद करिस गाना ल, ओकर लिए छत्तीसगढ़ के जम्मो जनता ला, और खासकर आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, जो आप एक गीत के बारे में पूछे हो, चर्चा करे हो। चर्चा से ही आगे बढ़थे गीत ह। और बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे, हर आदमी पसंद करिस गाना ला। ये गाना सुनिस तो बहुत आदमी बोलिस भी कि बढ़िया गीत गा हस करके। तो मैं सोचता हूँ कि जहाँ तक अच्छा है गाना। जी, बिल्कुल। जी। वाकई में भैया, आप मन के जो है स्वर में ये सब गीत मन ला सुनथन, पारंपरिक गीत ला, तो काफ़ी मीठा जो है आप मन के स्वर है। आज हमारे दर्शक मन आप मन ला जो है देखत हे और जी। तो मन भी सोचत होही कि भैया के जो आवाज़ में दो लाइन हमन सुन लेतेन ऐसे करके, तो दर्शक मन ला दो लाइन वो गीत के जो है मुखड़ा ला सुना देते हो, कहते हो, ओकर बाद फिर गोठ बात के जारी रहितिस भैया। चलो ठीक। तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। धन्यवाद। क्या बात है, बहुत बहुत सुघर आवाज़ भैया आप मन के। भैया आप मन के लगातार हमन ह देखथन कि अभी लगातार आप मन के नवा नवा गीत आवत रथे। जी। अभी तक लगभग यदि बात करें तो कतेकन आप मन के जो है गीत जो है अभी आ चुके होही मार्केट में? मोर तो अभी फिलहाल लगभग 40-45 गीत है, जी। लिखे अउ गाए करके। ओमे से 35 से 38 गीत मैं खुद गाए हूँ और कुछ कुछ गाना अभी मार्केट में लिखत हूँ, एवीएम कंपनी में लिखत हूँ। जी। और ऐसे करके कुछ कुछ दो चार कंपनी में अभी गाना लिखत हूँ मैं। जी, जी। जी। तो जैसे आप मन ह संगीत के ये जो क्षेत्र से जुड़े हुए हो, तो शुरुआत में यदि मैं बात करूँ, बचपन के जो दिन ला मैं ह याद करना चाहूँ आप मन के, जी। तो बचपन में जैसे कोई ऐसे जो है गायक है, कलाकार है, जे मन ला देखा हो, तो लगे कि महूँ एकरे जैसे बनते हो करके, तो कोई आप मन के प्रेरणा स्रोत, आदर्श ऐसे कोई मानता हो आप मन ह? आदर्श है, मैं ह अभी भी अपन गुरुजी माननीय सुनील सोनी जी ल मानथों। जी। ओकर हर गाना सुनथों, और वही मोर आदर्श है अभी फिलहाल तो। जी, जी। जी, और बेसिक ऐसे तो कोई जानकारी नहीं है मोला संगीत के, लेकिन कर लेथों जो भी है, जैसे टूटी फूटी। जी, बिल्कुल। जी। अब आप मन ह जो भी करथा हो, बिल्कुल जनता मन ह स्वीकार करथे हमर छत्तीसगढ़ के। जी। भैया, मैं यदि बात करौं तो आप मन के जैसे गीत लिखथव, आप मन ह गाथव भी, तो ओखर अलावा भी वो आप मन के कोई अन्य क्षेत्र में कुछ रुचि होही, जिन ला आप मन साझा करना चाहो? नहीं, अब मैं प्रॉपर परमानेंट ऐसे प्राइवेट जॉब करथों थोड़ा बहुत, और सिर्फ गाय में ही ज़्यादा रुचि है, गाना है और लिखना है। और यही अगर सिलसिला रही तो यही पारंपरिक गीत लिख के अपन छत्तीसगढ़ के नाम भी रोशन करना है और हमर संस्कृति जिंदा रहे, एकर लिए हमेशा मोर कोशिश रही कि कर्मा ददरिया पारंपरिक गीत गाते रहूँ और लिखते रहूँ। जी, जी। जी। तो आप मन ह जो है बोली भाखा संस्कृति ला लेके जो है ये कार्य करत हो, एखर लिए तो आप मन के बहुत बहुत हम ह जो है धन्यवाद देना चाहबो भैया। आप ला भी धन्यवाद। और भैया एक और गीत के मैं चर्चा करना चाहूँ, तै मोर रात रानी, ये तो काफ़ी जो है अहू जो है धूम मचाए हुए है। हाँ, हाँ। 12-13 मिलियन से अधिक हो चुके हैं मोर ख्याल से ये है व्यूज। हाँ। तो ये गीत ला भी हमर दर्शक मन ला दो लाइन गुनगुनाते हो कहात रहे, ओखर बाद फिर गोठ बात के सिलसिला जारी रहितिस भैया। और जी, रात रानी गाना हा अचानक बनिस हे। जी। ओला तो हमन सोचे भी नहीं रहेन कि रात रानी गाना सुपरहिट होई। 1% भी मोला खुद में विश्वास नहीं रहिस हे कि गाना चलही। जी। आप अब बोलत हो तो दर्शक मन के लिए बिल्कुल गुनगुनाना चाहूँ, काबर ये गाना से मोला बहुत मान सम्मान मिले हे छत्तीसगढ़ में। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। लागे लगन हे तोर पीरित के, लागे लगन हे तोर पीरित के, मया करबो जी दोनों संग जहुरिया। तैं मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। धन्यवाद। भैया, भैया, अभी आप मन जैसे अभी संगीत के, कला संगीत के क्षेत्र से जुड़े हुए, तो आप मन के कुछ अउ जो है लोक सांस्कृतिक संस्था भी होही, ओकर बारे में जिक्र करना चाहू आप मन? अभी फिलहाल मोर परसा के फूल करके सांस्कृतिक कार्यक्रम चलथे। हाँ, और अभी नवरात्रि में बढ़िया दो चार प्रोग्राम लगे भी रहिस हे, और मैं चाहत हूँ कि आगे चल के लोक संस्कृति ल बढ़ाना है, तो अच्छा से अच्छा साफ सुथरा प्रोग्राम चलाना है छत्तीसगढ़ में। जी, जी। बस। जी, आप मन के मोर ख्याल से चिरई म्यूजिक आप मन के जो है चैनल हवे, ओमे भी जो है लगातार गीत संगीत लाथव, तो खुद के जो है चैनल में खुद के अपन प्रोडक्शन में जो है काम करना और अन्य जो है कंपनी के जो है में काम करना, कैसे देखथव आप मन हा खुद के अपन होके जो है काम करना? अब काम तो मैं सबके लिए बराबर ही करथों। अपन चैनल में भी अच्छा गाना लिखथों। कोई भी बोलथे भी कि मोर चैनल के लिए गाना है, लिखना है, तब भी ऐसे भेदभाव नहीं रखों। ओला भी अच्छा सुपरहिट गाना देथों और अपन भी बराबर ही काम करना है, ताकि गाना कहीं भी रिलीज होए, अच्छा लगना चाहिए पब्लिक ला। जी, जी। जी। चिरई म्यूजिक के जिक्र मैं करे हूँ, तो एक ठन ओमे जो है गीत जो आए रहिन हे महुआ फूल करके, वो भी जो है काफ़ी जो है, हाँ, धूम मचाए हुए है। हाँ, बिल्कुल, दर्शक मन के मया दुलार बने हे गाना में, और हमर छोटे से चैनल में दर्शक मन हा हमला ये गाना मिलियन तक पहुँचाइस, ओकर लिए तो छत्तीसगढ़ के जम्मो जनता मन ला बार बार चरण छू के प्रणाम हे भाई, काबर कि उकर मार्गदर्शन और उकर ओमन जब तक नहीं देखही तब तक हमन कुछ कर नहीं पान। तो ओकर लिए छत्तीसगढ़ के जम्मो जनता मन ला मोर बारंबार कोटि कोटि प्रणाम हे। जी, जी, बिल्कुल भैया। तो दो लाइन वो गीत के। हाँ, महुआ फूल गाना। जी, जी। माघे मा फूले महुआ फूल, झरे फागुन मासी वो। माघे मा फूले महुआ फूल, झरे फागुन मासी वो। चल बिने बर जाबो महुआ, संगी बेरा पहाती वो। चल बिने बर जाबो महुआ, संगी बेरा पहाती वो। धन्यवाद। क्या बात है, बहुत सुघर भैया। भैया, जैसे आप मन हा छोटे रहे हो, तो आप मन हा गाँव में जब कार्यक्रम होए, कुछ जैसे नाचा होए, सांस्कृतिक संस्था के जो है कार्यक्रम होए, तो आप मन के जो है कैसे टाइप के एक देखे के जो है कैसे टाइप के ललक रहा है, कैसे मतलब गाँव में आप मन के जो है समय बीते, एला बताओ। गाँव में तो हमर गाँव में रामलीला के पार्टी रहिस हे, और ओमे के जो अध्यक्ष मानिक राम वर्मा जी रहिस हे, मैं रामलीला बहुत करे हूँ। जी। हाँ, रामलीला में कम से कम 4-5 साल में गाँव में मोर बड़े भाई रहिस अनुज वर्मा जी, और आज के डेट में नहीं है, एक्सीडेंट में ख़त्म हो गइस हे, लेकिन ओकर साथ हमन बहुत दिन तक गाँव में राम और लक्ष्मण बनेन। जी। हाँ, तो रामलीला, नाचा भी बहुत देखे हों, नाचा में भी मतलब रात रात भर नाचा देखत रहे हों। जी। हाँ, तो संगीत से लगाव बचपन से रहिस हे, और गाँव के जब पढ़त भी रहे हों तो 6वीं, 7वीं, 8वीं सब में भाग लेत रहे हों। हाँ, 15 अगस्त, 26 जनवरी, मतलब गाँव में बहुत अच्छा रहिस हे मोर संगीत के सफर ह। जी, जी। जी। भैया, आप मन के घर परिवार के मैं यदि बात करूँ तो आप मन हा कुल के भाई बहिनी होथव, एला बताओ। हमन चार भाई हन और दो बहन हैं। जी। जी, माता पिता भी है अभी। जी। आप मन के जैसे मैं बात करूँ तो ये चिरई म्यूजिक है, जी, जी। कैसे टाइप के जो है एला जो है आप मन हा सोचे हो कि चिरई म्यूजिक हमला बनाना है और एमे गीत संगीत जो है लाना है, ऐसे करके कैसे मन में विचार है ऐसे? अब ऐसे रहिस हे कि सब स्टूडियो पर तो गाते हैं रेगुलर, अभी सुंदरानी में, एवीएम सब में लगभग जाते रहते हैं। तो एक मुकेश कोर्राम करके भाई है, जी। वो बालोद में रहते हैं, वो मोला फ़ोन करिस कि यार एक आध चैनल वैनल खुद के डालतेन, मोर चैनल पर परमानेंट तोला काम करना है। तो मैं बोला ठीक है भैया, जरूर करहूँ करके। तो फिर नाम का रखबो इसे करके, तो आज के समय में चिरई चुरगुन नंदात हे, तो मैं कहेंव यार बाम्हन चिरई के मोर घर में हमेशा घोंसला रथे, आज भी है। तो मैं सोचे हूँ कि यार चिरई म्यूजिक रखे जाए नाम। और ओकर मुकेश भाई के जो गुड़िया है, ओला भी वो चिरई चिरई बोलत रथे, छोटे से है। तो मैं कहेंव भैया चिरई म्यूजिक रख देथन करके, और आज अच्छा रिस्पॉन्स भी है और बहुत अच्छा चैनल चलत हे। और ओकर गीत संगीत के काम पूरा मैं ही करथों अभी फिलहाल तो, बस। जी, जी। भैया, जैसे आप मन हा स्टूडियो में जाके अपन गीत के रिकॉर्डिंग करथव, जी। और जैसे डायरेक्ट जो है मंच में जो प्रस्तुति देथव, जी। दोनों के जो है अपन अनुभव ला जो है हमर दर्शक मन ला बताओ कि ओमे रिकॉर्डिंग करना स्टूडियो में और मंच में जो है सीधा जनता के बीच जुड़ के जो है प्रस्तुति देना, का आप मन ला लगथे? अब देखो, जब हमन रिकॉर्डिंग करथन तो कई टेक में कर लेथन। जी। बिगड़ गे फिर सुधार लेथन, लेकिन मंच में ऑप्शन ही नहीं रहय। वहाँ तो एक ही बार अच्छा गाना है, अच्छा गा चाहे खराब गा, एक ही बार गाना है। तो प्रयास रहिथे कि हमेशा अच्छा ही गान। और अभी तक प्रोग्राम करे हन तो कहीं दिक्कत होए भी नहीं है। तो मैं चाहता हूँ कि मंच बहुत कठिन है। जी। हाँ, स्टूडियो से मंच बहुत कठिन है, काबर कि उतना दर्शक एक साथ बैठे रहिथे और नो रिटेक है, तो वहाँ कठिन है, लेकिन आनंद, ताली बजा देथे तो फिर मंच के आनंद ह स्टूडियो में नहीं मिले है। जी, जी। जी। मंच के आगू में स्टूडियो ह फेल है। फेल है, फेल है, बिल्कुल। जी। काबर कि वहाँ एक साथ दसों हजार आदमी देखना है। जी। और स्टूडियो में सिंगल गाना है, बिगड़ गे तो फिर गा सकथन, ऑप्शन वहाँ रहिथे, मंच में कोई ऑप्शन नहीं है। ऑप्शन नहीं रहे। जी, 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 दिलीप भाई। जी। भैया, जैसे आप मन ह, जैसे कोई जगह में आप मन ह जैसे कार्यक्रम दे बर गे रहे हो, तो कोई जगह के ऐसे यादगार कोई पल होही जेला आप मन साझा करना चाहो? मैं ह प्रोग्राम तो अभी ज़्यादा दिन नहीं होथे, लॉकडाउन के बाद से प्रोग्राम जब शुरू करेन तो फिर नया हो गए समझो। जी। काबर कि लॉकडाउन के बाद बहुत सारा साथी एती वेती सब अपन अपन पार्टी चेंज कर दिस, और लॉकडाउन के बाद जब प्रोग्राम करेन तो बहुत अच्छा हमर एक प्रोग्राम निपटिस हे, मतलब वो सबसे बेस्ट अभी निपटिस हे भिलाई में। जी। भिलाई के पास अकलोडीह में लगे रहिस हे, वहाँ प्रोग्राम बहुत अच्छा रहिस हे। रात भर पब्लिक, पाँच बार रात में पानी गिरे के बाद भी पब्लिक वहाँ कम से कम 5000 पब्लिक बैठे रहिस हे। बैठे रहिन, आप हाँ, पाँच बार पानी गिरे के बाद भी जाके फिर वापसी आ जाए, ओमन बैठ के देखिस। तो वहाँ के दर्शक मन के लिए भी बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूँ, काबर कि जब दर्शक है तभे कलाकार के मान्यता है, समझो, नहीं तो फिर दर्शक नहीं है तो फिर हमन भी कुछ काम के नहीं है। जी। जी। भैया, जैसे आप मन ह गीत गात हो तो आप मन ह अभिनय में भी जो है ऐसे जो है करते हो, कोई गीत में करके जो है आप मन ह लगथे कि नहीं लगे मन में कि? नहीं, नहीं, मोला अभिनय के बिल्कुल शौक नहीं है, पर्दा के अंदर काम करना ही ज़्यादा पसंद है। जी। जी, आज तक ऐसे मन में नहीं होए कि एक्टिंग करतेंव करके, नहीं, बिल्कुल गाए के बस शौक है। जी। एक गाना मैं बहुत पुराना लिखे रहे हूँ, रंग पीरित के, जी। जो अभी मोर चिरई म्यूजिक में एकदम नया 10-12 दिन ही होए हे डले। जी। वो गाना मोला बहुत पसंद है। वो गीत ला गुनगुनाहूँ मैं पब्लिक के लिए और खासकर आपके लिए भी। धन्यवाद भैया। तोर पीरित के रंग म संगी ऐसे लागे हे लगन, तोर पीरित के रंग म संगी ऐसे लागे हे लगन, जोन दिन ले देखेंव तोला मन ह होगे मोर मगन। रंग पीरित के रे लागे लगन, हो रंग पीरित के जी लागे लगन। धन्यवाद। क्या बात है भैया, आप मन ह अन्य जो है, जो गायक है, उनखर मन के लिए भी गीत लिखथव। जी। तो कैसे अनुभव होथे आप मन ला, जब आप मन खुद के लिए भी गीत लिखथव, लेकिन साथ ही साथ अन्य जो कलाकार मन के लिए भी जैसे गीत लिखथव, तो का लगथे आप मन ला, अपन अनुभव ला बताते हो? अब अनुभव ऐसे है, कई जो गायक है वो बता देथे सीक्वेंस कि भैया ये ऐसे ऐसे है, एकर टॉपिक में लिखना है, तो ओकर हिसाब से लिखाथे। नहीं तो अधिकतर गाना लिखथों तो अभी तो बड़ाई नहीं मारों, लेकिन 10 गाना दूहूँ तो पसंद ही कर लेथे ओमन ह कि ठीक है भैया ये गाना रेडी है। ऐसे एक दो गाना भी ऐसे दूहूँ ना तो वो हो जाथे कि ठीक है गाना रेडी कर देथे, तो संतुष्ट हूँ मैं बस। जी, जी। जी, इग्नोर नहीं करे कि ये गाना अच्छा नहीं है, प्रयास मोर रथे कि अच्छा ही गाना बनाओ, तो सेलेक्ट हो जाथे। जी, आने वाला अभी यदि बात करन समय में आप मन के का तैयारी है नवा नवा गीत संगीत के बारे में, ओला चर्चा करना चाहूँ। अभी तो बहुत सारा गीत चिरई म्यूजिक में आत हे, एक दो कर्मा, एवीएम कंपनी में भी मोर अभी चंपा निषाद के साथ कर्मा गीत बहुत जल्दी दो ठन कर्मा आने वाला है। जी। हाँ। जी, जी। आप मन जिक्र करे हो चंपा दीदी के, तो बिल्कुल चंपा निषाद जी के साथ आप मन जितना भी जैसे गीत गा हो, काफ़ी जो है चलथे और दर्शक मन ह पसंद भी करथे। तो आप मन के जो है एक कॉम्बिनेशन देखा जाए तो काफ़ी जो है और पसंद भी करथे दर्शक मन ह। जी। तो हमर जैसे छत्तीसगढ़ में यदि हमन बात करन, अलग-अलग प्रकार के जैसे तीज तिहार आथे, ओखर हिसाब से गाना घलोक बने रहिथे। जी। तो आप मन ला जो यदि बात करन, कौन से प्रकार के जो है गीत है जो है ज़्यादा पसंद है? मोला तो वैसे कर्मा ददरिया ही ज़्यादा पसंद है। और अभी तक जतेक गाना भी गाए हूँ चंपा दीदी के साथ, वो सब ला पब्लिक पसंद करे है। और मैं चाहता हूँ कि हमेशा ओकर साथ ऐसी पारंपरिक गीत ही गाते रहूँ। जी, जी। जी। बहुत बहुत आप मन के जो है सुघर जो है प्रयास है सर, निश्चित रूप से। जैसे अभी युवा जो है, युवा साथी मन ह जो है कलाकारी के जो है क्षेत्र में आना चाहत होही, तो आप मन ह का ओमन ला संदेश देना चाहू, आप मन के अनुभव ला बताहू। वो तो ऐसे है कि कलाकारी तो हर गांव में 10 झन है, हर गांव में 10 कलाकार मिलही, 10 गायक मिलही, लेकिन मैं हमेशा शुरू से चाहता हूँ कि साफ सुथरा चीज़ ही लॉन्ग टाइम चलही, ज़्यादा समय तक अगर टिके रहना है मार्केट में, ज़्यादा समय तक अच्छा गाना है तो साफ सुथरा और अपन परंपरा लेके गाए, तो मैं चाहता हूँ कि आदमी ह कम सुनही लेकिन हमेशा सुनत रही और एक ना एक दिन मंजिल मिलही ओला। तो मैं अभी के युवा पीढ़ी ले यही बोलना चाहूँ कि जो भी करे अच्छा करे, साफ सुथरा करे बस। जी। जी। भैया, मोर आखिरी सवाल है। मैं हा आप मन के जो है घर परिवार के यदि बात करूँ तो आपके यहाँ के मैडम जी है और आपके यहाँ के जो है मतलब लइका मन है, वहू मन भी जो है कला संगीत के क्षेत्र से जुड़े हुए हैं, तो ओखर बारे में कुछ चर्चा करना चाहू आप मन? जी। अब वो मैडम तो मोरे यहाँ संध्या वर्मा जी है, वो बहुत सारा मोर चिरई म्यूजिक में आप ला देखे ल मिलही। जतेक एल्बम आथे, ओम लगभग एक दो गाना, एक दो गाना वो करथे भी, और लोग भी ओला बहुत पसंद करथे। ओकर मउहा फूल भी हमर गाना ह बढ़िया मिलियन पहुँचिस, दर्शक के बहुत मया दुलार मिले हमर चिरई म्यूजिक ला। और मोर बेटी है शैल वर्मा, वो भी है एवीएम कंपनी में गाथे, और धीरे धीरे प्रयास करत हन कि अच्छा करन बस। और लड़का है मोर एक, वो है ये चीज़ से अभी फिलहाल तो दूर है। अब भविष्य में देखबो ओकर एंट्री कैसे होथे, का होथे तेला। जी। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, जो है कीमती समय निकाल के समय दे हो और अपन बारे में हमर छत्तीसगढ़ के जो है जनता मन ला जो है बताया हो, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हन भैया। धन्यवाद भाई, धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में दानी वर्मा भैया जी, जेखर मन सन हमन गोठ बात करेन अउ जानेन इखर कला संगीत के जो है सफ़र के बारे में। तो आप मन ला हमर ये इंटरव्यू कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ला अधिक से अधिक जरूर शेयर करहू, अपन मया दुलार देवत रहू। अभी के लिए हमला दव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।